तृष्णा रूपी झगड़ा सै। अच्छे। अरे तृष्णा न्यारी न्यारी, अरे ज्ञान सुणाण आळो हो। सुणिए बात हमारी, ज्ञान सुणाण आळे, हाय, सुणिए बात हमारी। ओ तृष्णा रूपी झगड़ा सै, तृष्णा रूपी झगड़ा सै, ये तृष्णा न्यारी न्यारी, ज्ञान सुणाण आळे, हाय, सुणिए बात हमारी, ज्ञान सुणाण। न्यारी न्यारी दुनिया सारी रे, सबकी न्यारी न्यारी आस। जिस माणस के जैसी तृष्णा, उसके लागे वैसी चास। नहीं एक सी भूख जगत में, नहीं एक सी होती प्यास। नहीं एक सी भूख जगत में, नहीं एक सी होती प्यास। बाबू चाहवे, पापा चाहवे, मेरा बेटा पढ़ के थाणेदार हो जा। बेटा सोचे यो बुढ़ा जल्दी टिकट कटा के पार हो जा। फिर पाछे मैं धरती बेचूं, मेरे घर की मोटर कार हो जा। फिर पाछे मैं धरती बेचूं, मेरे घर की मोटर कार हो जा। माँ न्यू सोचे मेरी बेटी हो, माँ न्यू सोचे मेरी बेटी रे बैठी रहा कुंवारी। ज्ञान सुणण आळे, हाय, सुणियो बात हमारी, मेरे ज्ञान सुणण आळे, सुणियो बात हमारी। ए ला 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 ला। ला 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 ला। ए ला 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 ला। ला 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 ला। ए ला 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 ला। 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 इस प्रकार की पूरी दुनिया बताई। सबकी सोच न्यारी पाओगी, किसे की सोच सेम नहीं पावे। इतने आदमी बैठे, परमात्मा ने जब ये इंसान बनाया, कोई भी चीज बनाई, सब अलग अलग। नहीं, तम सोच के देखो, माँ के पेट में तै हम सारे लिकड़ां, सबकी शकल अलग। एक बिलांत की जगह रोज नए बाळक पैदा हो, सबकी शकल अलग पाओगी। रोज नए नए फर्मे तैयार हो हैं, कितना बड़ा आर्किटेक्ट होगा वो, सबकी शकल अलग। वो एक बार एक बूढ़ा अस्पताल में चला गया, डॉक्टर तै जाकर ने बोल्या, "डॉक्टर साहब, मन्नै कम दिखे, मेरी आंख बणा।" डॉक्टर बोल्या, "भीतर आ जा।" उसनै भीतर ले गया, ले जाकर ऑपरेशन कर दिया। करके उसकी पट्टी खोली, स्यामी एक छोरा खड़ा कर दिया, बोल्या, "ताऊ, देख के बताओ, ऑपरेशन ठीक होया है कि साफ दिखे है?" ताऊ ला के आड़ै हाथ, बोल्या, "ना, धुंधला दिखे है।" डॉक्टर ने सोची कोई कमी रह गई ऑपरेशन में, दोबारा भीतर ले गया, फेर चीरा पाड़ी करी, फेर पट्टी खोली, एक छोरा आगे खड़ा करया, बोल्या, "ताऊ, देख के बता, साफ दिखे है?" ताऊ फेर देख, बोल्या, "ना, धुंधला दिखे है।" डॉक्टर ने सोची, "यार, दो बार ऑपरेशन कर दिया, तने इतनी आंख बणा दी, इसी तो बात होणी नहीं चाहिए।" पर सोच्या के बेरा फेर भी कोई फॉल्ट रह गया हो। तीसरी बार फेर करया, पट्टी खोली, फेर छोरा स्यामी खड़ा ना करया, इसी छोरी खड़ी कर दी आगे, वो नर्स। बोल्या, "ताऊ, इब देख, साफ दिखे?" ताऊ ने हाथ भी ना लगाया, देखते न्यू बोल्या, "बेटा, कती गच दिखे।" और डॉक्टर बोल्या, "रे बूढ़े लोग, तने शर्म नहीं आती? ये बाळक तने दिखते नहीं, छोरी साफ दिखे।" वो बोल्या, "रे बावली बूच, ये तो तने आंख बणा दी, नहीं इसी इसी छोरी तो मैं भीत में के देख दूं।" यो भी सोच है, और भी कई ढाल की सोच हो है। दूसरी बात में और कवि ने जिक्र करया, किसे किसे आदमी है धरती पे, के लिखा कैसे? कैसे? ए रै चुगलखोर तो न्यू सोचे मैं चुगली कर बजवा द्यूं जूते। लुच्चा लंगवाड़ा न्यू सोचे, ये सारे छोरे हो ज्या ऊत। गंगा आला, गंगा आला, गंगा आला बामण सोचे, सबने ठाले यम का दूत। मेरा गंगा आला बामण सोचे, सबने ठाले यम का दूत। वैद डॉक्टर न्यू सोचे सै, सारा शहर बीमार हो जा। मुंशी और वकील सोचते, घर घर में तकरार हो जा। वैश्या सोचे, वैश्या सोचे सारी दुनिया, तेरे कैसी जार हो जा। वैश्या सोचे सारी दुनिया, तेरे कैसी जार हो जा। ये सबके मटके रोज फूट जा। सबके मटके, सबके बासण रोज फूट जा। न्यू सोचे जा कुम्हारी। ध्यान सुणने आले, ओ, सुनियो बात हमारी। ध्यान सुणने आले, हाँ, सुनिए बात हमारी। वो दिन भी ढलता नहीं, रातें ढलती नहीं, इसकी मर्जी बिना पत्ता हिलता नहीं। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है। आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। और इस रागनी पे खुश होके 100-100 रुपए से आदरणीय भाई साहब ने, अंकल जी ने मान सम्मान किया, 10 रुपए से भाई ने मान सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद। और मैं पूछना चाहूंगा जी, मन्नै लगभग 1-1.5 साल होगी गाए, रागनी आपनै ठीक तो लाग रही है? पर ताली बजा के बता दो। रागनी की तीसरी कली में और ठाडू ठाडू माणसां का जिक्र करया, कौन आदमी के सोच्या करे, के दर्शाया? कैसे? मेरा पहलवान तो न्यू सोचे, मेरा हाथी जितना हो जा जोर, मोटा सौदा हाथ लाग जा, मन में सोचे जा सै चोर। बूढ़ा सोचे, बूढ़ा सोचे मेरी आंख बदल जा, बालक जैसा हो जा त्योर। बूढ़ा सोचे आंख बदल जा, बालक जैसा हो जा त्योर। फौजी सोचे, यो फौजी सोचे मेरी छुट्टी में दिन छिपणे की टाल हो जा। कैदी सोचे मेरी कैद मर 6 महीने की साल हो जा। लंगड़ा लूला ते न्यू सोचे मुर्गा इसी चाल हो जा। लंगड़ा लूला न्यू सोचे मुर्गा इसी चाल हो जा। लंगड़ा लूला न्यू सोचे मुर्गा इसी चाल हो जा। कोई कोई बाबा न्यू सोचे, अरे कोई कोई ढोंगी न्यू सोचे, मैं तो बड़ देखूं हलवाई। ध्यान सुणने आले, अरे सुनिए बात हमारी। ध्यान सुणने आले, ओ सुनिए बात हमारी। जिंदगी की ना टूटे लड़ी, प्यार कर ले घड़ी दो घड़ी। ओ जिंदगी की ना टूटे लड़ी, प्यार कर ले घड़ी दो घड़ी। और इस रागनी पे खुश होके 100 रुपए से आदरणीय छोटा भाई मेरा प्रियांशु 100 रुपए से मान सम्मान किया, धन्यवाद। वो एक बार एक लुगाई के बालक ना होते, हंसण की बात कोन्या, बीमारी है यो। बाबा जी कन गई, जाके ने बोली, "बाबा, मैं के करूं, बालक ना हो।" बाबा बोला, "तेरा बालक हो जाएंगे, एक काम करना पड़ेगा।" बोली, "के?" बोली, "तने बलि देणी पड़ेगी माता की, बकरे की, बालक हो जाएंगे।" घर आई, आके अपने घर आले तै बोली, "नो भागवान, हरामखोर, मेरा बालक तो हो जा, पर तू नहीं होण देता।" बोला, "मैं नहीं होण देता, मैं के कहूँ हूँ?" बोला, "बकरा लेके आ, बालक हो जाएंगे।" बोला, "ठीक है।" अब गरीब आदमी था, पीसा का इतना ब्योंत नहीं था भई खरीद ले। शाम नै अंधेरे में वो वाल्मीकि भाइयां के बाड़े में बड़्या गाम में। ढूंढता डोला, अंधेरे का टेम था, बकरा कौन सी, बकरी कौन सा, और वो लाइट थी नहीं। वो कोई बर्तन बर्तन खुड़क गया, वे जागे, बांगड़ ले ले गा के बोला, "अरे कौन सा है?" अब इतनी देर में उसका जो हाथ लाग्या, गेर का कांधे पर, दे डाक, दे डाक, घर ल्या के चौक में थम्यो सीधो। ल्या के चौक में दे के मारा, न्यू को, "ले, फूक ले, ले आया।" अब उसने वो टोर्च टार्च जला के देखी, न्यू को, "हरामखोर बकरी लेके आ गया।" अब वो बोला, "मैं दोबारा जाऊंगा नहीं, बहन जो मार गेरेंगे, मैं नहीं जाऊं। अब जो आ गया, इस तै कर ले के मैं करना हो।" बोली, "ना, न्यू नहीं, गलती हो जाएगी।" बाबा जी कन दोबारा गई, न्यू को, "बाबा जी, वो तो बकरी लेके आ गया।" बाबा जी ने दो चार पन्ने पलटे अपने उसके, पलट के न्यू बोला, "चाल, बकरी भी जागी, पर फिर छोरी होगी।" फिर उल्टी आई, आके न्यू बोली, "बकरा लेके आ, छोरी होगी।" वो न्यू बोले, "एक बार उद्घाटन होने दे, तो छोरी कर ले, मैं ना जाऊं दोबारा।" अब बोली, "ठीक है।" अब शाम का टेम, माता की जोत जला राखी, बकरी के भी टीका, खसम के भी टीका, खुद के भी टीका, तलवार लेकर खड़ी उसका भी टीका। और बकरी के न्यू आंख मीच कर न्यू मारे, बकरी न्यू न सरक जा, न्यू न मार, न्यू न सरक जा, कटण में नहीं आवे। अब वो बोली, "इसकी बेल पकड़ के बैठ।" वो भोला हा घर आला बेचारा बेल पकड़ के बैठ गया। घरवाली ने मीची आंख, भींच के जाड़ और खच देनी दे के मारी तलवार। उसके खसम की भी नाड़ पर है, बकरी की भी पर है। अब बैठी बैठी रोवे, न्यू कहा, "हे, यो के हो गया?" अब वो माता प्रकट होगी। क्यों होगी? अगर भेंट चाहिए थी, एक मिल गई दो। वा प्रकट होगी, होके न्यू बोली, "बेटी, रोवे क्यों है?" बोली, "माता, पहले तो कुछ और चाहिए था, मेरे खसम ने जिंदा कर।" बोली, "नहीं, ये नहीं हो सकता।" "क्यों?" "अगर जब मैं तेरे खसम ने जिंदा कर दूं, आत्मा तो बकरी की भी थी, इसकी गैल नाइंसाफी मैं नहीं कर सकती।" बोले, "माता, करना पड़ेगा।" बोले, "फिर एक काम हो सके है।" बोले, "के?" बोले, "के तो न्यू कर ले, मुंह तेरे खसम का ले ले, पीछे का बकरी का। के पीछे का खसम का ले ले, मुंह बकरी का, दोनों का शरीर मिला के एक जिंदा होगा, कोई सी की भी आत्मा गैला, आधी आत्मा उसकी, आधी उसकी, फिर काम हो सके।" बोली, "माता, 5 मिनट का टेम दो।" भीतर गई, बैठी बैठी सोचे, "रांड, पीछे का खसम का के करेगी, मुंह ले ले, खसम बोल तो बतला तो लेंगे कम से कम।" बाहर आई अर आके खसम का मुंह उठा के ल्याई, पीछे का बकरी का, न्यू करके न्यू, "माता, ले इसने जोड़ दे।" अब उसने कौन से कड़ी बसूले ठाणे थे, कर दी तथास्तु, करते ही फिट मामला। माता चली गई। अब शुरू शुरू में तो अजीब लाग्या, फिर बाद में तो आदत सी पड़ गई, भीतर ही पड़दा फुड़दा लगा के चोख चाख दे के कदी भीतर ही राखे। और थोड़े दिन बाद दाकी मौज कर दी, दूध और दे वो तो मजे आगे, बढ़िया। अब थोड़े दिन बाद उनका रिश्तेदार आ गया, छोरी का बटेऊ। वो आया, आके उसने धोक दी, न्यू को, "मौसी राम राम।" बोली, "बेटा राम राम, आ गया, ले तेरे खातर चाह बनाऊं।" वो बोला, "मौसी चाह ना बनाओ, मेरा गर्मी हो रही है, डॉक्टर ने मना करी है।" बोले, "बेटा टेंशन क्यों ले, भीतर गई दूध ल्याऊं।" बोला, "बकरी तो 24 घंटे तैयार रहा कर, मार का हाथ गजर गजर भर के ले आई गिलास कती फुल, ले पी।" निखड़ू दूध पी के मारया। दोपहर में रोटियां के टेम पे फेर दूध, शाम ने फेर दूध, तड़का दिन होया उठ्या नहीं उसते पहले दूध, दोपहर में फेर दूध। अब वो बटेऊ बैठा बैठा सोचा, इसकी बेबे का झांक के देख्या न्यू, कोई भैंस नहीं, कोई गाय नहीं, कोई गोबर नहीं, कोई चौथ नहीं, दूध पीते खड़ोली छे। मौसी किते जांदी भी नहीं, कोई दूध मोल भी नहीं ल्याती, समझ में नहीं आवे सिस्टम। अब उसकी मौसी शाम ने फेर दूध भर के ल्या री, गजर गजर करती ने, बोले, "बेटा दूध पी।" बोले, "मौसी दूध बाद में पीऊंगा।" हाथ पकड़ लिया, न्यू को, "पहले न्यू बता यो दूध आ कित तै रहा है?" बोला, "तू पी ले ना।" बोला, "ना, पीऊंगा नहीं, पहले न्यू बता दूध आ कित तै रहा है?" बोले, "बेटा बुरा ना मानिए, म्हारे दूध तेरा मौसा दे है।" तो ये भी सिस्टम हो जाते हैं चुटकुले हंसी मजाक के, लेकिन रागनी पे ध्यान देना। संसार में सबकी सोच न्यारी है। आखिरी कली में कवि ने निचोड़ करया, के लिखा? कैसे? बेईमान, बेईमान तो न्यू सोचे सै, सारी दुनिया बेईमान। ज्ञानी सोचे मैं बैठ सभा में रै सबके भीतर भर दूं ज्ञान। दानी सोचे रै धर्म कर्म में कितना करणा चाहिए दान। दानी सोचे धर्म कर्म में कितना करना चाहिए दान। न्यारी न्यारी रै दुनिया सारी, सबकी न्यारी न्यारी आस। आस छूट जा, सांस छूट जा, समझो जिंदगी खत्म तमाम। आशा तृष्णा के ऊपर यो जीवन का या मुंशी राम। आशा तृष्णा के ऊपर यो जीवन का या मुंशी राम। लोभी है संसार लालची हो, लोभी है संसार लालची, बणे स्याल संसारी। ज्ञान सुणन आळे, आओ, सुणियो बात हमारी। ज्ञान सुणन वाळे, ओ, सुणियो बात हमारी। भाई आशीष।